नमस्कार, प्रणाम, गोड़ लगतनी। हमार नाम है KL चौहान। भोजपुरी में पहला मोटिवेटर। रउरा जानतनी कि रउरे भाषा में, अपने मातृभाषा में भोजपुरी में बतियावेला कोनो भी भाई लोग अभी सोशल मीडिया पर नहीं आई। हम रउरा से बात करके आयल बनी। एवर अगर हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कैले, चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, वीडियो पसंद आवे तो करके शेयर करी, ना पसंद आवे अनलाइक करी, कमेंट में लिखी कि वीडियो काहे ना पसंद आई है, हम ओके सुधार करे। वादा बा आज जो हम से बतावे जाता नहीं एगो गुण रहस्य। अगर रउरा उ रहस्य के पहले से मालूम हुई तो वो रहस्य पर राउर यकीन, राउर विश्वास, राउर बिलीव बहुत मजबूत हुई। अगर नहीं जानत तो ये चमत्कारिक रहस्य पर से आज पर्दा उठाए। अगर रउरा वो अपना जीवन में ओकरा के उतारे तो जो हमरा जीवन में लाभ भइल, बहुत सारा लोग के जीवन में लाभ भइल बा। रउरो जीवन में लाभ हुई। रउरो अपना परिवार के, अपना गांव के, समाज के, देश के, दुनिया के लाभ दे पाए। तो वही विषय पर हमने के चर्चा कल जाई। रउरा जानता नहीं कि कुछ लोग बहुत साधारण बुद्धि के होला, साधारण नए नक्श के लोग होला, साधारण बोल चाल के लोग होला, लेकिन ओकरा जीवन में तरक्की बहुत तेजी से होला। काहे? रउरा इहो देख ले ओके कि कोनो लड़का बहुत तेज पढ़ले में होला सब, लेकिन ओकने के मन माफिक रिजल्ट ना आवेला। काहे? जबकि औसत पढ़ाई करे वाला लड़का काफी बढ़िया नंबर से पास हो जाला सब। इहो जानते नहीं रउरा इहो जानते नहीं कि रउरा ऑफिस में रउरा कोलीग लोग हुई, चाहे रउरा बिजनेस में, चाहे रउरा पॉलिटिशियन बानी, पॉलिटिक्स में, चाहे कौन प्रोफेशन में, कि कुछ लोग तरक्की बहुत तेज कर जाला। काहे? एकरा पीछे के कारण का बा? वही कारण पर से आज पर्दा हटावे के कोशिश करतनी हम। रउरा इहो जानता नहीं कि चोर होके, शैतान होके, साधु होके, नीमन होके, बढ़िया होके, अगर वो लोग छत पर जा करके और ऊपर से कूदे लो तो नीचे आई लो, पक्का बात बा। काहे? कौन सा सिद्धांत तो ये काम करता है? गुरुत्वाकर्षण के सिद्धांत। मानता नहीं ना रउरा? रउरा इहो जानता नहीं कि अगर 100 में से 25 से भाग दिया जाई तो का रिजल्ट आई? काहे? वो एगो सिद्धांत बा, जो गुणा के सिद्धांत बा, भाग के सिद्धांत बा, बीज गणित के अपन सिद्धांत बा, रेखा गणित के अपन सिद्धांत बा, चाहे व्याकरण के अपन सिद्धांत बा। वही तरह से हमने के जीवन में एगो सिद्धांत काम करेला, लॉ ऑफ अट्रैक्शन, आकर्षण का सिद्धांत। एक ऐसा एगो ऐसा कानून में के दायरा में हमने के बानी जा कि बहुत सारा लोग के वो पता नहीं है कि वो काम कोने का करेला। ये आकर्षण के सिद्धांत के ऊपर हजारों किताब लिखल जा चुकल बा। आज ले बहुत बड़े बड़े बढ़न लोग किताब लिखले बा, लाखों करोड़ों किताब बेचा गई हुई। आ वो पढ़ के लोग, वो जान के लोग अपना जीवन में बहुत परिवर्तन कैल बा। ये वीडियो के हम तनी सा बढ़न बना सके नहीं, हो सकेला कि 10-10 मिनट के 3-4 गो वीडियो आवे यही टॉपिक पर रही। कहे से कि जो विषय बा काफी बृहद बा, काफी बड़ा बा, तो वही पर बहुत बढ़न वीडियो बनवला से लोग बोर हो जाई। तो अलग अलग टॉपिक क के ओके, छोटा सा टॉपिक क के और बीच में हम एके रखे। और सब सिर्फ यह वीडियो नहीं है देखे के, एक के बाद आवे वाला भी सगरी वीडियो के बारी बारी से देखल जाई। हो सकेला कि 2 वीडियो में कंप्लीट हो जा, हो सकेला 3 गो हो जा, हो सकेला कि 4 गो हो जा, हो सकेला कि यही जा कंप्लीट हो जा। एक हमरा कोनो गारंटी नहीं है, लेकिन ये बृहद विषय बा। जितना ज्यादा मन से सुने, देखे, जितना ज्यादा दिमाग खोले, उतना ज्यादा ये काम करे लागी। तो एगो रसिया के लेखिका भइल रही हेलिना वोल्स्कोवी। 1877 में वो किताब लिखले रही। वही में ही आकर्षण के सिद्धांत के कुछ चर्चा रहे। ओकरे बाद में का ना हुआ थिंक एंड ग्रो रिच, सोचें और अमीर बने। सोची अमीर बनी कैसे? एक बार नेपोलियन हिल नाम के एक जने रहे, 1937 में ये किताब लिखले। ओकरे बाद से बीच में भी और को कई किताब आई। लास्ट में 2007 में द सीक्रेट, रहस्य नाम से एगो लेखिका, ऑस्ट्रेलियन लेखिका रोंडा बर्न के किताब हमारे जीवन में आई। हमारे जीवन में जौन भी परिवर्तन भइल बा, हम ए जीवन में अले से जौन हम जौन भी प्रोफेशन में बानी, एकरा से पहले हमारे जो जीवन रहे वो काफी संघर्षपूर्ण रहे। लेकिन जब हम ये किताब के पढ़ लानी आ ओमे के जौन रूल रहे ओकरा के अप्लाई कर शुरू कर देनी, तो हमारे जीवन में परिवर्तन आ गए। ओकरा पहले हम एक और किताब पढ़ले रहनी, मैजिक ऑफ थिंकिंग बिग, बड़ी सोच का बड़ा जादू।
उहो किताब के रउरा पढ़ सकेनी। आ द सीक्रेट तो जेकरा भी अपना जीवन में कामयाबी लेवे के बा ओकरा के तो हम कहे कि जोनेगा रउरा घर में धार्मिक पुस्तक होला, श्रीमद् भागवत हो सकेला, कुरान हो सकेला, रामायण हो सकेला, गुरु ग्रंथ साहब हो सकेला, वही तरह से वो लेवल के तो नहीं है, लेकिन चूंकि धार्मिक है, आई सांसारिक किताब बा द सीक्रेट, एकरा के अपने जीवन में ले आओ के बाद ओकरा के पढ़े के बाद जरूर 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 पढ़े के बाद अगर कामयाबी चाहिए तो देखी बिलीफ सिस्टम काम करेला। जैसे रउरा जानतनी कि रउरा घर में अगर टेलीविजन बा और रउरा आज तक चैनल देखतानी और रउरा एबीपी पर जाए के बाटे तो ओके एगो फ्रीक्वेंसी बा, जैसे अपने चैनल से ओकरा के चेंज करे तो तुरंते ओई पर चल जाई, तुरंते स्टार प्लस चल जाई, तुरंते सोनी चल जाई। वही तरह से हमने के अपने जीवन में खुशी, दुख, कामयाबी, फेलियर ई आकर्षित कइल जाला। बड़ा अजीब बात बा कि केहू चाहता का कि हमरा दुख होके, और सारा लोग तो कामयाब होल चाहता, तो वो कामयाब हो कहीं नहीं पावत। ई विषय के सबके समझे के बा कि कोनेगा कि थिंक एंड ग्रो रिच, भाई सोचो और अमीर बनो, ई कैसे संभव हो सकेला। एक उदाहरण देता नहीं, 4 गो लड़का बड़ा सा सेना में जाए खातिर प्रैक्टिस बा अपने के, रोज दौड़ो ताड़े सा, रोज वर्जिश सगरेन के समान रूप से मेहनत बा, शारीरिक श्रम करता सा, लेकिन उनमें से एगो लड़का खाली पास होता, बाकी 3 गो फेल हो गए सर। कारण कि ओकरा आर्मी में, उस सेना में गईले के जो बिलीव बा वो बहुत मजबूत बा। बिलीव, विश्वास, यकीन अगर इरोरियल अंदर बा कि हमरा तो जाही के बा, आ सिर्फ जाए के नहीं खे, उ जो लड़का जो पास होइल उस सेना में कोनेगा लौकी, कोनेगा ओके कोद काठी हो जाई, कौन वो ड्रेस हो जाई, वो ड्रेस में कैसन लागी, ई अपना इमेजिनेशन पावर से उ देख वहिल बा। तो रोरू बाकी 3 जने वो लोग के इमेजिनेशन पावर जोन बा, जो उनकी दूरदृष्टा कहल जाला, कि जो कहल जाला कि त्रिकालदर्शी, ई रोरू हो सके नहीं, हम हो सके नहीं। सारा लोग जे भी इमेजिन कह लेला कि कोनेगा ओ बेरा हम लागे, हम गाड़ी में बैठे तो गाड़ी कोनेगा चली, वो अगर रउरा अंदर देख लेनी, वो मतलब आवे वाला भविष्य के खुली आंख से अगर रउरा देख लेता नहीं कि आवे वाला समय कैसन हुई, तो यकीन मानी वो प्रकट हो जाई। हमने के जौन भी आकर्षित कर जाला, जितना भी लोग के जी अपने भोजपुरी में कहावत बा कि दानी के दाने मिले मिले सोम के सोम, और राजा के राजा मिले मिले आगे के ना कहे, कहे से कि वही पर जाति सूचक शब्द आ जाता, तो रउरा समझ गए नहीं हम का कहल चाहता नहीं। तो जे जैसन रही ना ओके आकर्षित करता। हर जगह जे नेता बा ओके कहाँ उठ बैठ हुई, नेता लोग के संगे। जे बदमाश बा ओके कहाँ उठ बैठ हुई, बदमाश के संगे। अच्छा, शुरू में तो सभे अकेले रहेला, तो एक संगे जुड़ल कैसे जाला बिलीफ सिस्टम से। जैसन रउरा चीज आकर्षित करता नहीं, जैसन रउरा नेता लोग के आकर्षित करता नहीं, जैसन आचरण कहल, जैसन लोग के रउरा फॉलो करता नहीं वैसे बन जाए, तो का हो जाला कि रउरा वही तरह से बनल चाहे नहीं। वही तरह आकर्षण के सिद्धांत जब काम करी रउरा जीवन में जब लेके आवे के बाद, तो रउरा करे के का बा, ए विषय पर अगले वीडियो में हम बताए कि कोनेगा 4-5 स्टेप में बताए कहोगो टॉपिक पर। लेकिन आज ये समझ लें कि इतना बढ़न वीडियो 8-9-10 मिनट के वीडियो हो जाई सिर्फ वो कानून के, जो रहस्य के, वो लॉ ऑफ अट्रैक्शन के विषय में ई भूमिका बनौले में इस समय निकल जाई। जरूर इंतजार जरूर करे कि हम द सीक्रेट के विषय में, लॉ ऑफ अट्रैक्शन के विषय में हम रउरा के बताई, और रउरा ओकरा के बहुत ध्यान से देखे, बहुत मन से देखे। एगो छोटा छोटा सा बात एगो कनी, ये उत्तर प्रदेश में, बिहार में, बंगाल में, हर जगह रउरा एगो चुनाव के वातावरण बनत जाता है। ओहि में कुछ लोग नेता लोबा आपन आपन चुनाव के तैयारी भी करता, लेकिन अगर ये वीडियो के देखी लो तो जरूर ओहू में वो लोग के लाभ हो सकेला। एक चीज एगो इशारा कर देता नहीं, बिहार और पूर्वांचल के लोग भारत के सिविल सर्विस में सबसे ज्यादा होला। काहे? लॉ ऑफ अट्रैक्शन। सारा लोग वही तरह से सोचला, सारा पढ़वैया लड़का सोचला सा कि हमनियों के सिविल सर्विस में चल जाई। तो लॉ ऑफ अट्रैक्शन जितना के जो हरियाणा के लोग सेना में जाई, कुश्ती में हरियाणा के लोग होई, दिमाग से काम करे वाला दक्षिण भारत के लोग होई, या फिर होई बंगाल साइड के लोग, कला के क्षेत्र में बंगाल साइड के लोग,
काहे कोने काम करेला, लॉ ऑफ अट्रैक्शन कोने ई रहस्य काम करता, वही विषय पर हमने के बार बार बात कर जाई। आ फिर से एगो लास्ट निवेदन जो हर वीडियो में हम ये निवेदन करें कि ज्यादा से ज्यादा भोजपुरी में हमने के बात करे के बा, भोजपुरी के प्रोत्साहित प्रचारित और प्रचार करे के बा। हर जगह पब्लिक प्लेटफॉर्म पर जाकर के भी, जैसे कि रेलवे स्टेशन पर, होटल में, रेस्टोरेंट में, या फिर कहीं भी जहां भी रुरा बानी, कोशिश करें कि अगर एक से दूसरा आदमी भोजपुरी बोले वाला बा तो दोनों लोग भोजपुरी में बात करो। क्योंकि भोजपुरी, बार बार हम ही कहता नहीं कि भोजपुरी पिछड़ापन के निशानी बिल्कुल नहीं है। भोजपुरी के लोग ये देश, ये दुनिया में बहुत नाम कैले बा, लेकिन कोनो न कोनो साजिश के तहत हो सकेला, चाहे कुछ हो सकेला कि पिछड़ापन के टैग एगो हमनी के लगा दियल बा कि ई बिहारी है, ई भोजपुरिया है, ई भैया है। तो मतलब एक बिहारी 100 बीमारी, एक टैग के हमनी के धोए के बा, एक बिहारी 100 प्रभारी। ई बात के हमके प्रचारित प्रसारित अब हर जगह लेके जाए के बा। तो अब भोजपुरी, सब भोजपुरी, ई हमनी के पंच लाइन रहे के चाहिए कि हर जगह हमनी के भोजपुरी में बात कर जाए। जितना भी हो सके भोजपुरी संगठन जितना भी होगा जौन की भोजपुरी के बढ़ावे खातिर, उत्थान खातिर काम करता, तो हमने के सब लोग जाकर के भोजपुरी के वो संस्था के, वो आंदोलन के मजबूत करे के बाद, इतने कहले के बाद से हम अपने बात के खत्म करता नहीं। फिर से एक बार निहोरा करें कि ये चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, वीडियो के पसंद आवे तो ओकरा के शेयर करी, ना पसंद आवे तो लाइक भी करी। एक बात और कि जितना भी ये भूमिका हम बनौनी है, ये वीडियो जरूर देखे के बा, हम बनाए जरूर, थोड़ी से में समय जरूर लागी, 3-4 कट हो सकेला, सॉरी 3-4 गो एपिसोड हो सकेला, तो रउरा ओकरा सबके जरूर देखे के बा। नमस्कार, प्रणाम, गोड़ लगतनी।